ऐं उन हिसाब सां मां सोचियुसि त शुगर जे बारे में थोरी इतलाह ॾियां काफ़ी माण्हू खे आगाही त आहे त शुगर जंहिंखे ज़्यापतसि ऐं डायबिटीज़ मिलाइटिस असां चवंदा आहियूं ऐं सिंधी में शायदि हिन खे मिठा पेशाब बि काफ़ी माण्हू चवंदा आहिनि ऐं मां अहिड़ा लफ़्ज़ कुझु घटि ईंदा आहिनि मूंखे लोकल हिसाब सां मां सिम्पली चवंदुसि शुगर जो या इन स्टेज खां पहिरियां हिकिड़ी स्टेज ईंदी आहे जंहिं ते अॼु मां फोकस कंदुसि त उनजे बारे में डिस्कस कयूं ऐं शुगर त थी वई सां थी उन डाइट जे ज़रिए कंट्रोल कयो वेंदो या दवाइयूं हुन लाइ इन शुगर खां पहिरियां हिकिड़ी स्टेज हूंदी आहे जंहिंखे असां प्री डायबिटीज़ मुख़्तलिफ़ु नाला प्री डायबिटीज़ हिकिड़ो ईज़ी असांजो मेडिकल में नालो माना असां डिफाइन ऐं इहा डाइग्नोसिस बि डिफाइन असां कंदा आहियूं त उनखे लेवल कंदा आहियूं त तव्हां प्री डायबिटीज़ आहियो सिम्पली हिकिड़ो नालो आहे त माना उन शुगर उन डायबिटीज़ खां उहा पहिरीं स्टेज इहा पहिरीं स्टेज कुझु महीना बि रही सघे थी कुझु साल बि रही सघे थी ऐं जेकॾहिं असां उनखे सही तरीक़े सां कंट्रोल कयूं त शायदि असां उन प्री डायबिटीज़ मां डायबिटीज़ में वञण जे लाइ उन खे रोके सघूं था बिल्कुलु बि ऐं असां प्री डायबिटीज़ मां वापसि ऐं उहो मरीज़ या उहो शख़्स या जेको बि आहे औरत या मर्द जंहिंखे बि थिए थो प्री डायबिटीज़ जो मसइलो ऐं उहो वापसि पंहिंजे नॉर्मल लेवल ते वञी सघे थो ऐं उमूमनि हिन जे लाइ का अहिड़ी ज़ाहिरी अलामत एॾियूं न आहिनि हूंदियूं जंहिं जे करे माण्हू हिन जेको नॉर्मल कोई बि इंसानु विच में प्री डायबिटीज़ ऐं डायबिटीज़ जे विच वारो जेको अरसो आहे इहो लिखियलु अर्सो हूंदो आहे इन में कंहिंखे काई ख़बर न हूंदी त हुननि जी ब्लड शुगर वधे थी अंटिल के जेतिरे ताईं तव्हां उहा टेस्ट नथा करायो ऐं कुझु ज़ाहिरी अलामातूं थी सघनि थियूं डिस्कस कयूं पिया ऐं प्री डायबिटीज़ जो हिकिड़ी रेंजिस बि डिफाइन थियल आहिनि जेकॾहिं असां हिन खे नॉर्मल जॾहिं असां फास्टिंग शुगर कंदा आहियूं त उहा सौ पंजवीह खां मथे हूंदी आहे त लेबल शुगर इहा शुगर जेकॾहिं हिकु सौ ॾह खां वठी हिकु सौ पंजवीह जे विच में अची हिक खां वधीक रीटिंग्स त असां उनखे चवंदा आहियूं इम्पेयरड फास्टिंग ऐं ग्लूकोस टेस्ट इन जो मुतबादल एच पी ए वन सी हिकिड़ी टेस्ट आहे उन एच पी ए वन सी टेस्ट जी जेके रेंजिस हूंदियूं आहिनि उनखे बि उन सां शुगर खे डाइग्नोस करणु प्री डायबिटीज़ या नॉर्मल उहे बि डाइ डाइग्नोस करे सघूं था इहा टेस्ट आहे जंहिंखे चवंदा आहियूं एचपी ए वन सी ऐं हीअ डेली बेस ते नाहे थींदी चइनि महिननि जे अंदरि टेस्ट कंदा आहियूं रत जा जुज़ा आहिनि जेके रतु जा असां हाणे मेडिकल में ॻाढ़ा अछा हुआ त ना ई हूंदो पर सिम्पली मां ॻाढ़ा ई डिफाइन कयां रतु ॻाढ़ी हूंदी आहे पर उन्हनि जो नालो हूंदो आहे रेड ब्लड सेल्स उहे रेड ब्लड सेल्स कहिड़ी कंदा आहिनि ऐं हिन जे माना हिन जो मेकेनिज़म अहिड़ो हूंदो आहे त उहा असां टेस्ट डेली बेस ते नथा करे सघूं चइनि महीननि में असां टेस्ट कंदासीं या टिनि ऐं चईं महीने जे विच में कई वञे एच पी एवन स ए एच पी एवन सी जूं पंहिंजूं पंहिंजूं रीडिंग्स आहिनि लाइक उन जी जेका जी शुगर वारी रीडिंग ईंदी आहे उन खे असां चवंदाऊं सिक्स पॉइंट फाइव खां पोइ फाइव पॉइंट सेविन ऐं सिक्स पॉइंट फोर ताईं जेका रीडिंग आहे इन प्री डायबिटीज़ मां वरी रिपीट कयां पियो फाइव पॉइंट सेवन खां वठी सिक्स पॉइंट फोर रीडिंग इन रीडिंग में कंहिं बि कंहिंजी बि रीडिंग अची थी सघे उन खे असां चवंदासीं प्री डायबिटीज़ ऐं फाइव पॉइंट सेवन खां हेठि उहो नॉर्मल आहे जीअं असां फास्टिंग हिक सौ ॾह खां हेठि ईंदी आहे त उहा असां उनखे नॉर्मल काउंट कंदा आहियूं असी नवे अचे थी खाधे खां पोइ असां उन जी जेका रीडिंग आहे वन एटी खां हेठि अचे पोस्ट फ्रेंडियल चवंदा आहियूं मानी खाइण खां पोइ जेका ॿिनि रीडिंग अचे उहा सौ न अचे हाणे इन जा काफ़ी सारा अवामिल आहिनि त टेस्ट केतिरो फ्रीक्वैंसी थिए थी कॾहिं टेस्ट कराइजे उहो ख़ासि त मां इन में नाहे पढ़ियो मुंहिंजी नॉलेज में नाहे त इहा कॾहिं कराइजे पर मां जेके मुंहिंजा ॿुधण वारा आहिनि जेके सिंधी भेण भाइर इहा टेस्ट कोई बि शख़्स वैसे त उनजे घर में कंहिंखे शुगर न हुजे हिकिड़ो हैल्दी बि नज़र अचे माना ज़ाहिरी तौर ते पोइ बि मां चवां थो मुंहिंजो पर्सनल इहो अंदाज़ो आहे त पंटीहनि सालनि जी एज ते तव्हां इहो टेस्ट ज़रूरु करायो जेकॾहिं तव्हांजे माउ पीउ में को हिकु या ॿ ई शुगर जा आहिनि तव्हां नॉर्मल तव्हांजो जेको बदनु आहे तव्हांजी हाइट ऐं वेट खां वधीक आहियो तव्हां ओबीज़ आहियो तव्हांजे फैमिली में कोई अहिड़ा रिस्क फैक्टर्स आहिनि दिलि जो मर्ज़ु आहे त पंटीहनि सालनि खां पहिरियां बि तव्हां कराए सघो था जेतिरो जल्दी डायग्नोस थींदी ओतिरो जल्दी उन खे असां मैनेज कंदासीं पर ओवरऑल हिकिड़ी रफली मुंहिंजे अंदाज़े जे मुताबिक़ त जेकी बि पॉपुलेशन आहे पंटीहनि सालनि में तव्हां हीअ टेस्ट करायो छाकाणि त मां वीडियो ठाहियां थो मां इहो स्ट्रॉंगली जेको आहे न सभिनि जेके बि ॿुधण वारा आहिनि त ता तव्हां बिल्कुलु नॉर्मल हुजो तॾहिं बि हीअ एचपी एवन सी दिलि जी पटी रत जूं जेकी बुनियादी टेस्टियूं आहिनि जीअं खून जा जुज़ा थी वञनि

हाणे कमिंग बैक टू द सेम असांजी पॉइंट एच बी ए वन सी तव्हांजी ज़ाहिरी अलामत में त तव्हां बिल्कुलु नॉर्मल थी सघो था पर शायदि तव्हांजी एच uh, बी ए वन सी उहा इन रेंज में अची वञे जंहिंमें तव्हां प्री डायबिटीज़ हुओ जेकॾहिं तव्हांजो वज़न वधीक आहे तव्हांजो मोटापो आहे पोइ त तव्हां बहितरु आहे त फ्रीक्वैंटली चेक कराईंदा रहो अगेन इन में कोई एप्सल्यूट न आहे त कॾहिं करायो जेकॾहिं कंहिंजी बि रेंज इन में ख़राबु या बिगड़ियल अचे उन खां पोइ त वो तव्हां फ्रीक्वैंटली कराए सघो था ॿियो इन जो जो बुनियादी असां यो इहो हिकिड़ो या त चऊं त असां वेस्टर्नाइज़्ड डाइट ते था वञूं मीन्स की वेस्टर्न मीन्स पॉपुलेशन में जेका डाइट हले पई असां उन खे था या त इहो आहे त असांजो असल में तव्हां कंपेयर गय। कयूं या पाण कंपेयर कयूं त कोई वीह साल चालीह साल अॻु में माण्हू घणो वर्ज़िश जो ऐं तइदादु घटि हूंदो हुयो मोटर साइकिल ता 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 जो तादादु तो हूंदो हुओ काफ़ी माण्हू या तो पंथ सफर कंदा हुआ या तो साईकिल हलाईंदा हुआ साइकिलिंग ॾाढी सुठी ॻाल्हि आहे वीडियो जे हुन सां बि चवां थो त साइकिल जेको पाकिस्तान में हलाईंदो आहे त उहो ग़रीबु सम्झो वेंदो या त उन ते माण्हू मां पाण साइकिल हलाईंदो हुयसि त क्लास फेलो मूं काफ़ी खिलंदा हुया त तूं साइकिल थो हलाए असल में असां वटि सुठी नज़र में न

हिते मिनिस्टर्स वज़ीराज़म तव्हां फेसबुक ते काफ़ी माण्हू ॾिठो हूंदो साइक्लिंग बि कंदा आहिनि ऐं मतिलब हिकिड़ो टाइम हूंदो आहे जंहिंमें उहो वीकेंड ते पंहिंजी जेको आहे न ऑफ जॉब खां पोइ साइक्लिंग ॾाढी माण्हू कंदा आहिनि सुठो मशगिलो आहे पर आई होप की पाकिस्तान में वरी साइक्लिंग जो कॉन्सेप्ट अचे मोटर साइकिल ते माण्हू जॾहिं वेहे थो त उनजी जेका आहे पर्सनल वॉकिंग जो जेको बि कैपेसिटी आहे उहा ॾाढी घटिजी थी वञे कार में त अञा घटिजी थी वञे

जेकॾहिं शहरी ज़िंदगी आहे असांजी उन में असांजी वॉक तमामु लिमिटिड थी थींदी वञे असां वटि उहे पाक्स न आहिनि उहे फैसिलिटीस न आहिनि जंहिंजे करे असां फ्रीक्वैंटली जेको आहे न वॉक कयूं या उहे शयूं न आहिनि असां वटि जंहिंजी घटिताई जी वजह सां असां में शौर न आहे वर्ज़िश जो डाइट इम्पोटेंट आहे डाइट ते अचां पियो बुनियादी मां इन में अगेन हिकिड़ी ॻाल्हि कंदुसि डाइट ते

मूंखे त ईअं लॻे थो नाइंटी फाइव पर्सेंट ऑफ होटल्स जेके हिन चकी जो अटो यूज़ नाहिनि कंदा जेको अटो जंहिंमां सिम्पली मां इहो चवां त भूसो निकिरी वेंदो आहे ऐं बाक़ी जेको छाणि बचंदो आहे या उन खे तव्हां मैदो चओ वन ऑफ द मेन रीज़न उहो डायबिटीज़ जे तरफ़ तव्हांखे वठी वेंदो आहे या शुगर जे तरफ़ वठी वेंदो आहे नाराज़गी जी ॻाल्हि बिल्कुलु न आहे पर असां पाकिस्तान अञा ताईं इम्पोर्ट बि कयूं था शुगर बजाए जे असां टे टे मानियूं खाऊं त छा असां उन्हनि नंबर भी घटाए सघूं था नंबर वन पहिरियां त चकी जो अटो यूज़ कजे छाकाणि त उन में छाणि हूंदो आहे मुख़्तलिफ़ु जेको आहे न थोरा उन में वधीक आइटम्स हूंदा आहिनि जेकी असांजी शुगर खे थोरो घटि कंदा छाकाणि त हुन में भूसो हूंदो आहे या उहो मिक्सचर हूंदो आहे जेको असांजी जल्दी में शुगर राइज़ नाहे कंदो बनस्पति जेके माण्हू शहर में जेके रोटी खाईंदा आहिनि त उहा शुगर जल्दी वधंदी आहे असांजी जिस्म में

ऐं शाम जो चांवर ॿई जॾहिं मिलनि था रिसर्च थी आहे त शुगर खे काफ़ी हद ताईं वधाईंदा आहिनि जिस्म में जेकॾहिं तव्हां वैसे हिकु चमिचो जेको शुगर जो आहे उहो स सोरहं खां वीह कैलरीस वधाईंदो आहे जेका अछी शुगर अछी शुगर खे मां चवंदो आहियां त इहो हीरोइन जे बराबरि आहे इहो तव्हां ॿुधी छॾियो ऐं जेका माना इहा ज़हर आहे ज़हर जे बराबरि आहे घटि खां घटि यूज़ कई वञे ॻुड़ खे तव्हां पीसे उन तव्हां पाउडर फार्म में यूज़ कयो त शायदि वधीक हूंदो जेकॾहिं तव्हां बिल्कुल बि ख़तमु नथा करणु चाहियो पर जेका वाइट जे शुगर आहे इहा ज़हर आहे तव्हांजे में ज़हर थी फैलिजे छा थींदो शुगर त तव्हां टे चमिचा खाईंदव पंजाहु कैलरीस हिकिड़ो एवरेज मां वठां थो ॿ ॿ रोटियूं सुबुह सां खाधियूं ॿ रोटियूं असां मंझंदि खाधियूं जो चांवर खाधा ॿियो बि जेको बि कयो त असां शायदि एवरेज डे में इएं माण्हू सम्झंदा आहिनि त असां त शुगर सिर्फ़ु पर न इहा गाल ॻाल्हि समझ रही आहे त जेको भी असां डाइट था वठूं बिस्किट बि खाधासीं चांहियूं बि पीतियूंसीं मानियूं बि खाधियूंसीं इन सॼे डेली बेस ते इहा ई जेका सामझी मानी कार्बोहाइड्रेट मां कंवर्ट थी जॾहिं ग्लूकोस में वञे थी त शायदि इहा टीह चमचनि जेतिरी थी वेंदी हूंदी शायदि इहा पंजवीह चमिचा थी वई हूंदी सोचो तव्हां जिते असांजो लभ लभो जेको पैंक्री आहे इंसुलिन ठाहींदो आहे इन हूअ शुगर जेका असां ॿाहिरि यूज़ कई थिए चांहि में या खीर में उन खे बि हाज़मो उन ते बि कंदो इंसुलिन रिलीज़ कंदो ऐं जेका असां खाधे पीते मां असांजे कार्बोहाइड्रेट्स मां जेको ग्लूकोस ठहे थो उन ते बि असरु कंदो उन खां पोइ उहो एतिरो असरु कंदो उहो एसो एतिरो वर्क कंदो त उहो एक्ज़ास्ट थी वेंदो जॾहिं इहो वर्कलोड वधी वेंदो असांजो पेंक्रियास असांजो लब लबो एक्ज़ास्ट थी वेंदो त उन खां बाद में तव्हांजी डायबिटीज़ थी वेंदी आहे पहिरियों छा थींदो इंसुलिन वधीक सीक्रेट थींदी ऐं उहा अमल घटि कंदी इन अमल खे चवंदा आहियूं असां इंसुलीन रिसिस्टेंस पोइ तव्हांजो मोटापो वधो वेंदो पोइ तव्हांजा इन जो सिंपल असां हूंदाऊं तव्हांजे एक्ज़ला ब्लैक थींदा वेंदा पोयां कन कंध जो एरिया बि न ब्लैक पट्टीस तव्हां ते ईंदियूं जेके अकेंथोसिस नाइग्रीकन्स चवंदा आहियूं बहरहाल सिम्पली इंसुलन वधंदी पर इंसुलिन असरु घटि कंदी सेल्स जिस्म में वधंदा मोटापो वधंदो इंसुलीन रिसिस्टेंस ईंदी बजाए जे हिकिड़ो माण्हू छह मानियूं खाए थो ऐं ॿियूं शयूं बि खाए थो त उन्हनि सभिनि शुगर जा था जेकॾहिं कोई हिकिड़ो हिकु खाए थो हिकिड़ी उहो टे खाए थो त उनजा पंद्रहं बनस्बत अगरि जेकॾहिं कोई हिकिड़ो इंटरमीटंट फास्टिंग करे थो घटि थो खाए या सैलेड खाए थो त उन जा अञा घटि चमिचा ठहंदा के कार्बोहाइड्रेट जेकॾहिं घटि हूंदी त तव्हां उहो कार्बोहाइड्रेट ग्लुकोस में कंवर्जन बि घटि इहो सॼो मिकेनिज़म आहे इहो अंडरस्टैंड करणो आहे नंबर टू असां खाऊं त घणो था पर छा जेतिरो मां कैलरीस खाधियूं आहिनि छा मां डेली वॉक कयो उन्हनि खे बर्न कयो असां सिंपली चवंदा आहियूं तव्हां टीह मिंट हफ़्ते में पंज दफ़ा वॉक ज़रूरी कयो वॉक करण सां असांजे लबलभे खे बि एतिरो जेको आहे न वर्क आउट नाहे करिणो पवंदो असांजा मसल्स ग्लुकोस अपटेक कंदा आहिनि जंहिंमें इंसुलिन जी ज़रूरत न हूंदी आहे इंसुलिन छा कंदी आहे जेका रत में शुगर हूंदी आहे उन खणी टिश्यूस में डिपोज़िट कंदी आहे या उन खे वर्कआउट कराईंदी आहे जॾहिं नॉर्मली शुगर वधंदी आहे असांजे जिस्म में त जेके रत जूं नलकियूं हूंदियूं आहिनि ईअं सम्झो उन ते उन खे खाईंदी आहे या उनखे जेको आहे न उन ते असरु कंदी आहे सिंपली मां हाणे हिन में छा मिसाल ॾियां जेकॾहिं कोई अहिड़ी शइ आहे पाइप आहे मतिलबु उन पाइप मां पाणी वञे थो त उहो त वेंदो जेकॾहिं तव्हां उन में एसिड विझंदव त शायदि उन पाइप में हिकिड़ो प्लास्टिक जो पाइप आहे उन में तव्हां पाणी त गुज़ारे सघो था पर शायदि तव्हां उन में एसिड विझंदव त उहो त अंदरु ज़ख़्म थी वेंदा ॻरी वेंदो उन में मतिलबु छेद थी वेंदा या होल्स थी वेंदा न ईअं ई जॾहिं इंसुलिन घटि हूंदी ऐं तव्हां शुगर घणी खाईंदा वेंदव त ब्लड जूं जेके नलकियूं आहिनि उन्हनि में उहो जेको आहे न उहे टुटणु शुरू थींदियूं या उन में ज़ख़्म शुरू थी वेंदा ऐं इहे ज़ख़्म दिलि जी नलकियुनि में वेंदा त हार्ट अटैक थींदो ब्रेन में वेंदा त शुगर थींदी इन सां गुर्दे जूं नलकियूं कर में असरु थींदो त तव्हांजो घुर्दा फेल थी वेंदा अखियुनि में त अख़ियुनि जो त सम्झो पूरे जिस्म तव्हांजो जेको आहे न मतिलबु ॿाहिरि त फट त उहो जेको शुगर में थींदो ई थींदो आहे पर सोचो त पूरे जिस्म जा अंदर जी जेके रत जूं नलकियूं आहिनि उहे कॉन्स्टेंटली प्रेशर में ईंदियूं आहिनि ऐं उन्हनि में ज़ख़म थींदा जिते ज़ख़म थियो नलकी बंदि थी इहो सॼो कॉन्सेप्ट आहे त पंहिंजी डाइट अहिड़ी खाओ जंहिंजी कैलरीस घटि हुजनि मानीनि जो मक़दार घटि खयो ऐं मानी खाओ त उहा भूसे जी खाओ चांवरनि जो मक़दार घटि कजे वॉक ॾाढी इम्पोटेंट आहे वज़न जंहिंजो वधियलु आहे वज़न खे घटि खयो पंहिंजी साल में त पंटीहनि सालनि खां पोइ त ज़रूरु टेस्ट करायूं कुझु टेस्टियूं तव्हांखे पंज साल बि न कराइणियूं पवंदियूं कुझु टेस्टियूं आहिनि ॿ हज़ार सिर्फ़ु तव्हां पंहिंजे पाण ते ख़र्चु कयो साल में त इहो ॾाढो इम्पेक्ट क्रिएट कंदो हालांकि जेकॾहिं कोई न कंदो त इहा प्री डायबिटीज़ टिनि खां पंज सालनि में काफ़ी माण्हू डायबिटिक थी वेंदा आहिनि जेकॾहिं तव्हां इन खे पकड़ींदव पंहिंजी डाइट ते कंट्रोल कंदव वॉक कंदव उमूमनि दवा जी ज़रूरत नाहे हूंदी पर पोइ बि असां जंहिंखे ग्लुकोस फेस था वेंदा ऐं त उहा एडिशनल ॾींदा आहियूं त जल्दी में उहा वा प्रीडायबिटीज़ वापस अची वञे नॉर्मल इंसान त पंहिंजी डाइट ते जेके बिस्किट जेके बेकरी जा आइटम्स आहिनि उहे त बिल्कुलु कोल्ड ड्रिंक जो ॾाढो इस्तेमालु आहे हर मानी खां पोइ कोल्ड ड्रिंक खाईंदा काफ़ी वी वीडियोस पाकिस्तानी डॉक्टरनि ॿाहिरनि जो बि वीडियोस ठहियल आहिनि हिन सिंधी इंग्लिश में मूंखे ख़बर न आहे कोल्ड ड्रिंक में केतिरा आहिनि मां त शायदि में हिकु दफ़ो

ऐं पंजाह साल जी एज में घुर्दा ख़तम था थी वञनि तव्हां पंहिंजे फैमिली मेंबर खे लॉस कंदव त इंतिहाई इहा इम्पोटेंट शइ आहे तव्हां अॼु ई वर्क आउट कयो इन ते ऐं इन खे फॉलो कयो ठीकु आहे सब्सक्राइब कयो चैनल थैंक्यू अलाहज़